अगर जवाब आई दूगो कुत्ता भौंकता ने सर लखनऊ में। तो भाई हमार दीपक सिंह निर्भय प्रताप सिंह के खुलेआम चुनौती दे रहल बड़े पावर स्टार पवन सिंह। वो काहेला तो खेसारी लाल यादव के इवेंट में गए रहे लोग, यही से कि विरोधी के इवेंट में काहे गइल बड़ा खुलेआम लौकता भाई। तो भाई हमार पावर स्टार पवन सिंह खुलेआम चैलेंज कैले बड़े कि दोबारा अगर जवाब आइल तो घर में घुस के मारे हमार भाई। ये दीपक सिंह और निर्भय प्रताप सिंह के चैलेंज कैले बड़े। तो भाई हमार ये कुछ वीडियो बा जौन पावर स्टार पवन सिंह निर्भय प्रताप सिंह के और दीपक सिंह के चैलेंज करत में वीडियो वायरल भइल बा। ये वीडियो एक बार देखा जाए। अगर जवाब आई दूगो कुत्ता भौंकता ने सर लखनऊ में। और ई रहे है पावर स्टार पवन सिंह जौन मतलब निर्भय प्रताप सिंह के और दीपक सिंह के खुलेआम चुनौती देते रहे यार। भोजपुरी इंडस्ट्री में हंकार मचल बा कि खुलेआम चुनौती देते रहे कि दीपक सिंह को निर्भय प्रताप सिंह के मारे के हमर भाई, ठीक बा। तो भाई हमार दीपक सिंह और निर्भय प्रताप सिंह ये वीडियो देखला के बाद का मतलब जवाब देले बालो आ का राय देले बालो। ये बोलत भी बड़े कि अगर जवाब आइल तो घिंच के मारब, घर में घुस के मारब। पावर स्टार पवन सिंह के कहना बा। तो दीपक सिंह निर्भय प्रताप सिंह जवाब भी दे देले बालो हमर भाई। वीडियो देखा जा शुरू से अंत तक, बहुत ही मजेदार वीडियो बा। तो दीपक सिंह और निर्भय प्रताप सिंह आरजेडी के गाना बजा के रील वायरल कैले बालो हमर भाई, जैसे कि पावर स्टार पवन सिंह खुलेआम जवाब मिल गई बा। खुलेआम लौकता कि पावर स्टार पवन सिंह भी समझ गए बड़े कि हमारा खातिर वीडियो बनल बा। तो भाई हमारे ई कुछ वीडियो बा दीपक सिंह भाई हमार ई बा वीडियो निर्भय प्रताप सिंह और दीपक सिंह के जौन आरजेडी वाला गाना बजा के अब पूरा अपना मगन में झूम रहा बा लोग। अब पावर स्टार पवन सिंह के जवाब भी दे दिले बलो। तो पावर स्टार पवन सिंह के यह दिखावे के बाद कि दीपक सिंह से निर्भय प्रताप सिंह से जवाब ले के रहस कि जवाब आइल तो घर में घुस के मारब। तो जवाब तो दीपक सिंह और निर्भय प्रताप सिंह दे दिले बलो। अब ये देखे के बाद कि भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह का करेले निर्भय प्रताप सिंह के और दीपक सिंह के। तो भाई हमार ज़्यादा हम कुछ ना कहें, बस इतना कहें कि पावर स्टार पवन सिंह से डरे वाला नहीं खे लोग निर्भय प्रताप सिंह और दीपक सिंह।